मेयर तालुके जे मुख़्तलिफ़ बोर्ड मुतासिर इलाइक़नि में उम्मे रुबाब चांडियो पहुची नेवी फोर्स जे सहकार सां 450 बोर्ड मुतासिर ख़ानदाननि में राशन ऐं टेंट तक़सीम कया। SS न्यूज़ जे रिपोर्टर दरबान खोखर मूजिबि उन मौक़े ते उम्मे रुबाब चांडियो सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त माण्हुनि मथां ॾुखियो वक़्तु आयो आहे, तंहिं लाइ सभु धुरियूं बिना सियासी फ़र्क़ जे बोर्ड मुतासिरनि जे नए सिर बहालीअ लाइ किरदार अदा कनि। उम्मे रुबाब चांडियो वधीक चयो आहे त मेहर तालुके में सरकारी हथरादू आयल बोर्ड माण्हुनि जा घर ऐं फ़सुल तबाह करे छॾिया आहिनि, पर हुक्मराननि खे ॿाहिरें मुल्क खां मिलियल इमदाद बोर्ड मुतासिरनि में तक़सीम करण बजाए हड़प कई वई आहे ऐं सिंध जा माण्हू रोडनि रस्तनि ते दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारण ऐं ॿियनि वेलनि जी मानी खाइण लाइ बि परेशान आहिनि। कोटड़ीअ में अलमदीना चौक ते फुड खाते पारां लॻायल सस्ते अटे जे स्टॉल ते ग़रीब माण्हुनि ॾियण बजाए मनपसंद माण्हुनि खे अटो ॾियण ते शहरियुनि सख़्त एहतजाज कयो। SS न्यूज़ जे रिपोर्टर दीदार अली मलाह मूजिबि शहरियुनि इल्ज़ाम हणंदे चयो आहे त स्टॉल वारा होटलुनि ऐं दुकान मालिकनि खे अटो विकिरो करे रहिया आहिनि। सॼो ॾींहुं लाइन में बीही अटो वठण लाइ इंतज़ारु करियूं था, पर अटो नथो ॾिनो वञे। हुननि जो चवणो त सस्ते अटे जे स्टॉल ते वेठल माण्हू औरतुनि सां बि बदतमीज़ी कंदा आहिनि। नोटिस वरितो वञे। कराची जी ज़मनी चूंडुनि में कामयाब थियल PPA जे उम्मीदवार खे कामयाबी जूं मुबारकूं ॾियण जो सिलसिलो जारी आहे। SS न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद अली कोराई मूजिबि UC बख्तावर ॻोठ जा जियाला मुश्ताक कीरियो जी अॻवाणीअ में ज़रदारी हाउस ते पहुता ऐं सियासी समाजी अॻवान अली हसन ज़रदारी ऐं PPA जे कामयाब थियल उम्मीदवार अब्दुल हकीम बलोच जे पुट बाबर हकीम बलोच खे गुलनि जा हार ऐं सिंध जी सकाफ़त टोपी ऐं पटका पाराया विया। उन मौक़े ते PPA अॻवान हाजी मुख़्तियार सुमरो, काशिफ मंगी, गुल सुमरो, हमीद लाशारी ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ।